संगवारी हो, ये जो सामने आप मन घर देखत हो, ये हरे कातरो वाली कुंवारी माता के घर, और ये ए साल नवा घर बनाए हवय। तो एक छत डल चुके हे ऊपर में छोटे से, और कुछ बनाए के प्रयास करत हे ऊपर में, बाउंड्री वॉल शायद हो सकत हे। तो चलो हमन हा जाथन और देखथन कि का कुछ तैयारी चलत हे। नवरात्रि के दिन, पहला दिन हरय, पहला दिन के ये वीडियो हरय, और ये वीडियो जो है मोला दे हवय सीजी राहुल, ओखर तरफ से मोला वीडियो प्राप्त होए हे, तो ओला बहुत बहुत धन्यवाद। और संगवारी हो, आप मन ला मैं दिखाहूँ कुंवारी माता के घर के दर्शन कराहूँ, और पूजा पाठ जो है ओखर तैयारी चलत हे। और जो हर साल लगातार अपन पेट म ज्योति जवारा कलश ला लेके 9 दिन तक तपस्या करथे, तो वो सारा चीज ला देखा हो। और ओखर पहली तैयारी कैसे चलत हे, तो कुछ कुछ श्रद्धालु हे जेन मन हा वहाँ जाके कुंवारी माता जी के दर्शन करत हे। बहुत सारा यूट्यूबर, व्लॉगर सब झन यहाँ पे पहुँचे हवय और ओखर वीडियो बनाए बर। तो इही बेरा में बहुत झन हमर डीएनए ऑफ छत्तीसगढ़ के टीम घलो बहुत झन पहुँचे रहिस हे, जैसे कि खोम साहू हे, सीजी राहुल हे, एसके गजपाल हे, और भी बहुत सारा यूट्यूबर मन। तो संगवारी हो, ये देख सकत हो, एती बर घर जो कि नज़ारा अभी अभी इही साल बने हवय और ओखर प्लास्टर अभी बाकी हे। और कुछ कुछ श्रद्धालु मन आए हे, ओखर मन से गोठ बात करत हे कुंवारी माता जी हे। और यहाँ पे हे दुर्गा देवी माता के मंदिर हे यहाँ पे। यहीं पे ही कुंवारी माता ह ज्योति कलश ला अपन पेट म धारण करथे और 9 दिन तक तपस्या करथे। ये बहुत सारा फोटो वगैरह वगैरह हे, जेन मन ह श्रद्धालु मन ला के हे करथे। ज्योति कलश ला पेट म रखे के पहली एक ठाकुर देव महाराज हे और कुछ शीतला मैया, ओखर मन के मूर्ति हे। गांव के कुछ आसपास में कोई गांव हे, तो वहाँ पे कुंवारी माता पहले दर्शन करे बर जाथे, ओखर मन के आशीर्वाद ले बर जाथे। तो ओखर बाद फिर वो आगे के कार्यक्रम शुरू करथे। तो आप मन देख सकत हो, यहाँ पे पहुँचे हुए हे कुंवारी माता जी हा, और यहाँ पे वो पूजा पाठ करही, आराधना करही, और जो भी हे आशीर्वाद लेना हे भगवान के, और अतना 9 दिन के जो तपस्या करे बर जाही, ओकर पहली जो कि आशीर्वाद लेना बहुत जरूरी हे। और शीतला माई के आशीर्वाद, ठाकुर देव के आशीर्वाद, सबो भगवान के आशीर्वाद बहुत जरूरी हे। तो आशीर्वाद लेके बाद में कोई बड़े काम किए जाथे। और देख सकत हो आप मन, प्रणाम करत हे कुंवारी माता ह। और अगर आप मन भी अगर आना चाहत हो कातरो, तो बिल्कुल आप मन कुंवारी माता जी के दर्शन करे बर आप मन आ सकत हो। 9 दिन तक आप मन देखू कि वो अपन पेट म जो है ज्योति कलश जवारा स्थापित कर चुके हवय। ये 9 तारीख के वीडियो हरय और आप मन अभी 10 तारीख के ये वीडियो देखत हो। और शीतला मैया के शरण में हवय कुंवारी माता और प्रणाम करत हे, आशीर्वाद लेवत हे, मान मनौती करत हे और जो भी ये कार्य करे जावत हे, ओला सफल बनाए बर, आशीर्वाद ले बर आए हे माता जी। तो आप मन भी, जैसे कि मैं बताया कि आप मन दर्शन करे बर आहू, तो कातरो कुंवारी माता के दर्शन करे बर पहुंच सकत हो। और ये उतई के पास में हे। आप मन कातरो गूगल में सर्च करहू, तब भी आप मन ला कातरो गांव दिखा दिही और सीधा कातरो के ही लोकेशन आप ला मिलही। तो यहाँ पे देख सकत हो आप मन, कुंवारी माता जो है दर्शन करके यहाँ से जावत हवय और यहाँ से जाए के बाद में फिर घर में पूजा अर्चना करही, ओखर बाद फिर प्रारंभ करही जोन कार्य है तेन ला। और यहाँ पे देख सकत हो खोम साहू जी के कार है और ये कार से पूरा टीम के साथ पहुँचे रहिस, तो कुंवारी माता ला घलो लाए लेगे बर थोड़ा बहुत सहयोग अपन प्रदान करे हे, ओकर बर साधुवाद हे। और एसके गजपाल भाई घलो दिखत हे और आशीष भी बैठे हे पीछे। अब यहाँ पे पहुँच गए मन सीधा गांव में, वहाँ से पूजा करे के बाद में, और यहाँ से प्रारंभ होही बाकी प्रक्रिया। चूँकि आप मन देखो, ये ओकर घर है, मुख्य घर कातरो, और यहाँ से प्रणाम करत हे माता जी ह और अंदर प्रवेश करत हे। ओकर बाद आप मन देखू, कुछ मीडिया वाले मन, हमर सोशल मीडिया वाले मन ह, डिजिटल मीडिया वाले मन पहुँचे हे, जैसे कि गिरधर गोपाल भाई पहुँचे हे और भी हे, और छत्तीसगढ़ दर्पण के तो लोगो आप मन देखतेच हो। तो सबो झन यहाँ पहुँचे हे, कुंवारी माता जी से बातचीत करत हे। का बातचीत करत हे, चलो सुनथन। सब्बो झन ला जय माता दी, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सीताराम हे। अउ सब्बो झन ला हिंदू नव वर्ष के भी बधाई हे, नवरात्रि के भी बधाई हे। अउ सब्बो लोग लइका मन ह आहू जरूर। अउ बस तैयारी चलत हे, जोत ह जलने वाला हे, ए साल देरी हो गे हे। अउ मैं चाहत हूँ कि तोहर सबके मया दुलार ह मोर ऊपर अइसने सदैव बने रहे। अउ माता रानी के असीम कृपा तोहर सबके ऊपर बने रहे, सबके दुख पीड़ा दूर होए अउ सबके चेहरा में हमेशा मुस्कान रहे अउ सब हमेशा हंसते खेलते रहो बेटी बेटा हो। जय माता दी। जय माता दी, जय सीताराम। कल का होने वाला है, मैं ये भी नहीं जानता। आज को आज ही मैं आज के देखता हूँ। और मैया रानी के असीम कृपा से मोर नवरात्रि बैठे बर सौभाग्य मिलत हे। और दुनिया आज ओकर कृपा ले जानत हे, मोर बहुत हे। और सबके मया दुलार बने रहे, मोला कुछ नहीं चाहिए बस। बहुत अच्छा लगे माता रानी आपसे बात करके और आप ला देखे के बहुत इच्छा रही और बहुत अच्छा लगे आप ला देखे, मतलब मैं भी बहुत कुछ क्वेश्चन और बहुत कुछ मतलब बात करके आ रहे हूँ, लेकिन अभी ना वो रोंगटे खड़े होते, मतलब मैं कुछ बोल ही नहीं पाता हूँ। क्वेश्चन पूछना चाहता हूँ बट मैं पूछ भी नहीं पाता हूँ। ठीक है, बाद में पूछ लेंगे। अभी जय माता दी। जय माता दी। शब्दों में बोलो दुर्गा मैया की जय। ठाकुर देव महाराज की जय। शीतला मैया की जय। हिंगलाज मैया की जय। प्रेम से बोलो सीताराम की जय। कुंवारी माता की जय। सबसे भगवान दर्शन करे बर। संगवारी हो, देख सकत हो कैसे तैयारी चलत हवय। ज्योति कलश जो है बनाए के तैयारी चलत हे, पेट म रखही ओला, तो ओखर बर जो बोलथे, गुड़ही बोलथे, गुड़ही एक प्रकार के जो है ज्योति कलश के, ओला कैसे बैलेंस करके रखना है, ओला तैयार करे जाथे। ओखर बाद ओमे जो जंवारा होथे वो हे, कलश हे, वो सारा चीज ला पूरा बनाए जाथे। और बिल्कुल जेन मन एखर जानकारी रखथे वो मन एला तैयार करत हवय, बहुत बुजुर्ग सियान मन ह। और बाकी तैयारी चलत हवय, ज्योति कलश ला पेट म विराजमान करे बर ओखर तैयारी चलत हे, पूजा पाठ के तैयारी चलत हवय। और कुंवारी माता ला आप मन देख सकत हो, वो भी तैयार हो चुके हे। जो तैयारी हे वो लगभग कंप्लीट हे। आगे आप मन लगातार वीडियो में देखो कि पहली बार अइसना कोई वीडियो हे जेखर से पूरा प्रक्रिया ला लगभग आप मन ला दिखाए जात हे कि अभी तक के सिर्फ ज्योति कलश ला पेट में विराजमान करे हे, ये वीडियो देखे हो। लेकिन ये वीडियो मोला लगथे कि कैसे आप मन ओखर तैयारी होथे ओला देखो और पूजा पाठ करके कतना का कुछ हे वो सब चीज ला ये वीडियो में आप मन देखो। एखर बाद एक और पार्ट आही, ये वीडियो लंबा हो सकत हे, ओखर वजह से ज़्यादा लंबा हमन ये वीडियो नहीं बनान। तो सेकंड वीडियो में आप मन अउ भी देखो का का हे प्रक्रिया वाला। अभी एक चीज़ मैं कहना चाहूँ कि आप मन अभी तक अगर सब्सक्राइब नहीं करे हो हमर चैनल ला, तो फटाफट सब्सक्राइब कर लो और देखत रहो सीजी नरेश। ओखर अलावा आप मन अगर इंस्टाग्राम में भी हो तो इंस्टाग्राम में भी सीजी नरेश आप ला देखे बर मिल जाही, तो वहाँ भी जाके आप मन फॉलो कर लो। और बाकी आप सब ला चैत्र नवरात्र के बहुत बहुत शुभकामनाएं हैं। जय माता दी। और नवा बछर के, मतलब हमर हिंदू नव वर्ष में नवा साल प्रारंभ हो जाथे चैत्र नवरात्र के पहला दिन से ही। तो आप सब ला नवा साल के बहुत बहुत बधाई। और ये वीडियो आप ला कैसे लगिस ज़रूर कमेंट करके बताओ, और साथ ही साथ जय माता दी कमेंट में ज़रूर लिखो। और आप मन भी अगर दर्शन नहीं करे तो फिर बिल्कुल आप मन जहाँ भी शक्तिपीठ है वहाँ वहाँ जाके दर्शन कर सकत हो, चाहे कातरो जाओ, चाहे बमलेश्वरी जाओ, चाहे खल्लारी जाओ, चाहे अन्य जगह में जाओ। तो बिल्कुल आप मन नवरात्रि में जहाँ भी जाना है वहाँ जाओ और माता जी के दर्शन करो, आशीर्वाद लो। और मिलथन हमन ह नवा वीडियो में पूरा प्रक्रिया ला लेके कि एकर बाद का होही, कैसे होही और कैसे रखे जाही। तो अभी के लिए बहुत बहुत धन्यवाद और एक बार फिर से सीजी राहुल ला बहुत बहुत धन्यवाद जो वीडियो मोला प्रोवाइड करिस। जय माता दी, जय भारत, जय छत्तीसगढ़। धन्यवाद।